दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप मन के दोस्त अनिकृति चौहान। मोर से मिले बर अउ मोर बारे में ज़्यादा से ज़्यादा जाने बर आप मन देखो न्यूज़ 36 के हमर प्रोग्राम, हमर पहुना प्रोग्राम, संझा 6 बजे, रात 8 बजे अउ 10 बजे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड अंतर्गत अवइया हाई स्कूल अंधियारखोर म नवीन हाई स्कूल निर्माण होए हे, जेखर लोकार्पण होना हे। लोकार्पण के पहिली स्कूल के प्राचार्य बी एल हिरवानी ह दू स्कूल के शिक्षिका दिव्या शिक्षा संग 10वीं अउ 12वीं के 40 ले 50 लइका ला स्कूल बाउंड्री के फेंसिंग तार ले घेरा करे बर भेजे गइस, जिहां स्कूल के लइका मन मजदूर मन कस स्कूल म काम करत रहिस हे। अउ उहें शिक्षिका दिव्या शर्मा ह आदेश फरमावत रहिस हे। जब मीडिया के टीम स्कूल पहुंचिस, त उहां उपस्थित शिक्षिका दिव्या शर्मा ह साफ तौर म कह दिस के ये प्राचार्य के आदेश के बाद होवत हे, जो कुछ भी बात करना हे प्राचार्य ले करो। जिला शिक्षा अधिकारी जी एस ध्रुव के मानना हे के प्राचार्य एमा गलत करे हे। स्कूल म काम कराए बर जनभागीदारी शुल्क अउ अन्य मद दे जाथे। अइसे म लइका मन ले मजदूरी कराना गलत हे, जेखर बर स्कूल के प्राचार्य ला नोटिस देके जवाब तलब करे जाही। ये होती है कि जो है स्कूल को किस तरह से जो संचालित किया जाए, और प्राचार्य ने ही जो है वहाँ पे कल उद्घाटन, उनके नए भवन का उद्घाटन होना है, तो उसको प्राचार्य के कहने पर ही जो है बच्चे लोग वहाँ पे गए हैं। मैं प्राचार्य से भी अभी बात किया, तो एग्रीकल्चर के बच्चों को वृक्षारोपण के लिए बाउंड्री या घेरा लगाने के लिए जो है बच्चों को लगाए हैं, जो कि सरासर गलत है, क्योंकि स्कूल में जनभागीदारी के माध्यम से शाला विकास के लिए पैसा शुल्क लिया जाता है, ताकि स्कूल के विकास के लिए उसमें लगाया जा सके। तो उस राशि का जो है उनका उपयोग करना चाहिए, लेबर या अन्य मजदूर लगा करके जो है अपना जो भी वृक्षारोपण या जो भी कार्य किए जा रहे हैं, स्कूल से जो बच्चों को उसमें लगाए हैं वो सरासर जो है गलत है। इसके ऊपर जो है मैं निश्चित रूप से जो है कार्रवाई करूँगा और अनुशासनात्मक कार्रवाई हेतु जो है उसको स्पष्टीकरण की जो है दूँगा।